हेलो गाइस, राम राम सभी को, जय श्री श्याम। स्वागत है आपका अपना एक और नए व्लॉग में। और आज का व्लॉग की शुरुआत होने लग रही है सुबह के मौसम के साथ, और 6 बज के 22 मिनट हो चुके हैं और मैंने कर दिया है आज सवेरे सवेरे उठ के मैंने सबसे पहले तो मैंने करेले काट के रखे। मैं कल शाम ने भूल गई थी, फ्रिज तै बाहर निकाल दिए थे, तो वे काट के नमक लगा के रख दिया। पानी गर्म कर दिया दोनों बच्चों का, खीर बना दी, सारा घर में झाड़ू लगा दी और अपनी गाल गूल भी समर दी, चाय भी बना के पी ली। और इब मैं बालकां की सब्जी भी रख आई हूँ, सब्जी बनाने लग रही है। मैं कहा तब तक मैं व्लॉग शुरू कर आऊँ, इसलिए मैं ऊपर आ गई थी और दिखाऊँ। और मौसम आज साफ, एकदम साफ है फिलहाल तो। और राम जी का कुछ नहीं पता होता। देखो भाई, अपनी सारी झाड़ू झूड़ू लगा के और कर दी है फ्री। ये मेरा काम, न्यू तो काम सारे दिन चल रहा है, लेकिन आज मौसम सही है भाई, धूप निकलेगी तो आज मैं कोशिश करूँगी कि सारे बिस्तर विस्तर धूप में डालूँ, क्योंकि कई दिन हो गए भाई, धूप लगानी बहुत ज़रूरी हुआ है। और न्यू बाट देखा हाँ भाई, किसे दिन साफ सा मौसम हो जाए तो सारे बिस्तरां के धूप लगा दूँ। देखते हैं भाई कैसा मौसम रहेगा। फिलहाल इधर तो है कुछ ऐसा ऐसा बादल से हैं, देखो वाइट वाइट सा दिख रहे होंगे आपने। और इधर है बिल्कुल देखो नीला, बिल्कुल साफ आसमान। अब देखते हैं भाई धूप या नहीं निकलती। और रोज़ भाई मैं सवेरे उठ के व्लॉग एडिट कर दिया करूँ हूँ। आज मैंने व्लॉग एडिट कोन करया, क्योंकि मैं सवेरे वे करेले करेले काटण लग गई, फिर साथ में बच्चों की खीर बनानी थी, खीर रख दी, उनने खीर की डिमांड कर रखी थी। और फिर भाई दोनों, एक गैस पे खीर बने थी, एक पे फिर दोनों का पानी भी गर्म करना, बार बार में वो करना, झाड़ू लगाना, तो यो ही चल्या मेरा इब तक। और इब मैं कर लूँगी जाके नीचे सब्जी रख के आ रही हूँ, इतना वा सब्जी बन जाएगी। एक चूल्हा पर पानी गर्म होने लग रहा है, इब बेटा ने उठाऊँगी, इतना मेरी बेटी नहा लेगी और फिर बिठाया आवांगे भाई। सवेरे सवेरे का तो यो उरे शहरां में तो यो ही रूटीन है भाई, गामा में तो नए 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 काम होते रहे हैं। आज भाई यो करना है, आज खेत में जाना है, यो करना है, यो करना है, तो बहुत सारे काम हो जाए। शहरां में तो यो है भाई, बना लिया, खा लिया, बच्चे स्कूल में भेज दिए, फिर आगे, फिर बना दिया, ट्यूशन छोड़ आए, बस यही काम रहे भाई। तो आज देखूँगी भाई, सारे बिस्तर डालूँगी धूप में। भगवान जी काढ दिए धूप, इब तो बतेरा बरस लिया। तो इब करते हैं भाई नीचे जाके बच्चों की तैयारियाँ। 7 बज के 3 मिनट हो गई है। और ये देखो भाई, ये वाली मैंने आज सब्जी बनाई थी आलू की, रोटी बना के बच्चा के लंच पैक करके परले कमरा में रख दिया है, अपना अपना बैगा में डाल लेंगे। और आटा उटा मैंने ढक दिया है। और ये गाय की रोटी मैं ले जाऊँ जांदी, और ये मेरे बेटे की ले लो जल्दी पहर, शर्ट के बटन बेड़न लग रहे हैं। तैयार हो गया मेरा बेटा, राम राम करवा देते हैं फिर। सॉक्स कहाँ है मेरी? हैं? सॉक्स थैले में? आजा, इधर आजा, इस साइड आके करो, इस साइड। राम राम सभी को। ले भाई, राम राम ले ले मेरे बेटा की, फटाफट हो रेडी। भाई की भी काढ दिए सॉक्स। ले भाई, ये बच्चे हो लेंगे तैयार और मैं इतने ये रोटी चोपड़ दूँ, जांदे जांदे ले जावांगे, गां ने दे देंगे। 10:15 हो गए हैं और व्लॉग पहुंचा दिया भाई आपके धोरै मैंने। नहा धो ली हूँ, जोत बत्ती कर दी है, गोविंद नवा दिए हैं, भोग लगा दिया है। और ये देखो भाई, मैं खाऊं खीर, आप सब भी खा लो खीर। आज मैंने खीर बनाई थी और ये मन्ने लगे खीर ने देख के भूख, इब मैं खीर खा लूँ और फिर भाई करांगे अपना किचन का काम। देखो किचन सारी पड़ी है नुए, ठीक है, इब मैं एक बार खीर खा लूँ और फिर करांगे अपना आगे का काम। रोटी पानी खा के और मैं फिर भाई थोड़ी देर लगी फ़ोन देखण, और फ़ोन में लगी रही, कई बार लगा दी। और मैंने कपड़े चेंज कर लिए हैं। कपड़े चेंज मैंने न्यू कर लिए भाई, वो सूट सही सुहावे है तो रात ने जिस तरह चेंज करने की ज़रूरत ना पड़े। तो आज शाम ने है बाबा श्याम का कीर्तन, तो मैंने वो कंफर्टेबल सा लगा, इसलिए मैंने वो वापस ही चेंज कर लिया। मैं थोड़ी बार में फिर झाड़ू पोछा करके ना और फिर पहर लूँगी तो गंदा ना होगा। तो शाम ने फिर मन्ने बदलने की ज़रूरत कोन पड़ेगी। नया सूट है, वो ही पहर लूँगी, अच्छा लगे मन्ने वो सूट, बहुत पसंद आया भाई मेरे। एक नंबर की वार है उसमें, जणो ये टी शर्ट जैसा ही काम करा है, एकदम प्योर कॉटन का है ना, तो यूं ही लगे जणो टी शर्ट ही डाल रखी है। तो फिर मखा शाम ने ओड़े जिस तरह कीर्तन में बैठांगे तो परेशानी सी ना होगी। फिर मखा झाड़ू पोछा करके ना, फिर दोबारा नहा के ना, और फिर अपना वो सूट सिर तै डाल लूँगी और इब मैं जुट जाऊँ काम का। मैं भाई कई देर लग गई फोन में, खामखा का टाइम ख़राब करया। टाइम हो गया है 11 बज के 10 मिनट और काम मेरा किचन का भी रह रहा है, मोर साहब की रोटी बनानी भी रह रही है, झाड़ू पोछा यो भी रह रहा है। और धूप हल्की हल्की काढ़ी है, थोड़ी सी मैंने बाट देखूँ, थोड़ी सी तेज़ धूप होगी तो बिस्तर डाल के आऊँगी धूप में। तो मैं इतने किचन साफ़ कर दूँ, इतने देखूँ भाई किसी के धूप धाप किसी के निकलेगी। ठीक है भाई, मैं एक बार बर्तन साफ़ कर लूँ। 12 बज गए हैं, भीतर का झाड़ू और बर्तन वर्तन किचन मेरी होगी है। और इब सारी पैड़ियाँ की, ये छोटा वाला झाड़ू इब पैड़ियाँ पर यूज़ करूँगी, बड़ा ले आई हूँ कल नया फर्श खातर। और ये देखो भाई, सारा रोड़ी सी रोड़ी सी हो रही है, सारा ने ल्याऊँगी, इब ऊपर तो लगूँगी, साफ़ करके ल्याऊँगी सारा। तो मैं झाड़ू काढ़ दूँ। नहाना है, नहा लो फिर, हैं? नहा लो इतना, मैं पैड़ी सामर ल्याऊँ। ले भाई, पैड़ी सामर ले आई हूँ। और गर्मी देखो, कदे तो राम जी घाम काढ़ करड़ा अर कदे छाया करे है, एकदम तो जणु बारिश आओगी। और ये देख, जे है मिट्टी मिट्टी सारे, तो इब कई बार है ना नंगे पैर भी भाजना पड़ जाए ना पैड़ियाँ पर, तो ये रुब है फिर। तो मैं समर दूँ, आज तो धूप सी लग रही है इनका। अरे क्या ना, झाड़ू लग जाए पैड़ियाँ पर तो जल्दी सूख जाए है, नहीं तो फिर ये गिल्ली गिल्ली रही रहे हैं और काई लग गई भाई सारे। ये भी लगातार कई दिन झाड़ू मारूंगी ना, तो या काई सी भी ख़त्म हो जाएगी और साफ सुथरी भी रहेगी। ये दो तीन पैड़ी और रहेगी, देखो, ये मैं कर दूँ सफा। फिर यो पोर्शन सारा इधर वाला, ये वाला पोर्शन सारा साफ करूँगी, झाड़ू काढ़ूँगी, धोऊँगी, तौलिए ऊपर डाल के आने पड़ेंगे। सवेरे बालकां जल्दी जल्दी में उरे सीढ़ी खड़ी रहे ना, इस पे धर दी है। मैं कर लूँ अपना आगे का काम। 12:45 का टाइम हो गया है। आज मन्ने इतनी हिचकी आवे, बेरा नी कौन याद करे है। निरी हिचकी आ ली मन्ने, इतनी हिचकी कमे आया करे तो देखो दस। और आज तो मन्ने बहुत देर होगी, इतनी हिचकी आवे, इतनी हिचकी आवे, बेरा नी कौन याद करे। और मेरा काम हो गया वैसा। ये देखो भाई, सारा धो धा के वाइपर मार के, अरे भी वो सूख जाएगा थोड़ा। मैं कर लूँ अपना भी तो 5-10 मिनट का रेस्ट लेके, और फिर दुकान का और रह रहा भाई मेरा, दुकान का कोनी होया आज झाड़ू पोछा, मैं दुकान का और करूँगी। गर्मी बहुत हो रही है, घणी गर्मी हो रही है। और मोर साहब बेरा नी भाई एकदम तकड़ा गए बिना बताए, क्या तो नहाण खातर तैयार हो रहे थे, फिर बेरा नी भाई कित गए बिना बताए। ले भाई, मैं 10 एक मिनट रेस्ट करके और फिर दुकान का करके ना फिर नहाऊंगी। 2 बज गए हैं और हो गई है भाई बारिश शुरू। जमाए मोटी मोटी बूंदां का और सही बारिश आई है एकदम तै। ये देखो और म्हारा बेरा नी भाई, बालकां के टाइम पर आई है जमा, बालक आओगे भीजे दे। ये देखो भाई, तो घणा न्यू तो कोन लगे घणी देर बरसेगा इतना। देखो न्यू किते किते बादल है, किते किते चारणा सा कर रख्या है, फिर है बारिश तेज। तेज बारिश आई है एकदम तै। और बालक आओगे भाई, 5-10 मिनट में बालकां का भी टाइम हो जाएगा। देखा इतना बंद होगी तो ठीक सै। और मैं भी फोन ने देखूँ थी भाई, और बाट देखूँ हूँ ना, मोर साहब आए हैं इब तक। बच्चे तो अपना टाइम पे आओगे, मोर साहब बिना बताए गायब हो रहे, आज कित गए बेरा नी। टाइम हो गया जी 4, 5 बजण में 10 मिनट बाकी है। और आज तो भाई मैं बालकां के स्कूल में तै आए पाछे सो गई और मन्ने आ गई नींद। इब मैं उठी हूँ, मैंने रोटी खाई है और इब मैं बनाऊँगी चाय। रोटी मैंने न्यू खा ली, घुटण का कुछ भी कोनी, तो इब मैं रोटी खा ली, वो चाय बना लूँ के। बेटा भेजा है ट्यूशन, मेरी आँख खुली 4 बजे। फिर मन्नै देख्या तो सुत्ते पड़े दोनों बाहण भाई। फिर मन्नै छोरा ठाया, मखा, "बेटा फटाफट कपड़े पहन और ट्यूशन जा।" वो ट्यूशन भेज दिया है, इब लाडो रानी ठाई है, इब या पढ़ लेगी और मैं कर ल्यूँ, चाय बना ल्यूँ मैं, फिर दिखाऊंगी आपने। 5:45 का और मैंने बर्तन सारे कर दिए, अभी घणे बर्तन हो रहे थे, सारे बर्तन करे हैं और झाड़ू उठा लिया हूँ। ये देखो, झाड़ू काढूंगी और एक चीज दिखाऊँ, ये देखो, अखरोट और किशमिश न्यू की न्यू भीजी धरी है। Our new कह, "मम्मी, आप भिगोओ कोनी।" मखा, "तम खाओ कोनी।" ज्यां तै मन्नै भिगोणे छोड़ दिए। मन्नै 2-3 दिन लगातार भिगोए थे और फिर मन्नै न्यू पड़ते पाए ये। और ये देखो भाई, न्यू के न्यू भीजे, रात के भिगे हुए धरे हैं ये, किसी ने नहीं खाए हैं अब तक। तो न्यू सवेरे सवेरे इनकी तैयारी बणै है, इनका खाण का टाइम में कोनी लगता। और फिर घणी देर पाणी में रहवैं जद और ढाल का टेस्ट हो जाए इनका। तो इब मैं लगा दूँ झाड़ू, बर्तन वगैरह हो गए हैं। फिर थोड़ी देर दुकान में बैठांगे, फिर रोटी बना के नहा के, और फिर आज बाबा श्याम का कीर्तन, फिर रात में कीर्तन सुणांगे भाई। आज कीर्तन है, कल भंडारा है, तो कीर्तन में जरूर जाऊंगी भाई मैं बाबा श्याम का। तो ये मैं झाड़ू लगा दियो एक बार सारे घर में। काढ दी है झाड़ू मन्नै सारे, ये देखो, यह है पूरा रेत रेत हो जाए भाई, क्योंकि बाहर ना इस करके ना। अरे मैं बैठ गई हूँ थोड़ी देर अपनी दुकान में, ये पूरे बैठ के थोड़ी देर फोन में माथा मार लेंगे। और मेरी बेटी भी पढ़ै है, आड़ै ही बैठी है, और फिर नहा धो के और फिर शाम का काम देखांगे भाई। टाइम हो गया है, के हो गया, 8 बज के 2 मिनट। सब्जी चढ़ा दी है मैंने, सब्जी रख दी है तोरी की, और इब बनाऊंगी रोटी। और इतना आ जाएंगे मोर साहब दूध लेके, फिर दूध दाध गर्म करांगे। और परला कमरा में बच्चे भाई फिलहाल तो बैठे हैं, और मैं बाहर खड़ी हो गई थी भी घणी देर, पड़ोसन आ गई थी, हम घणी देर बाहर खड़े रहे। और ये मैं फटाफट ता बना दूँ रोटी, रोटी पानी खा के बर्तन बर्तन करके और फिर चलांगे कीर्तन में। रोटी राटी बना के ना और मैं दूध कर दूँ गरम, खावांगे रोटी राटी तने दूध हो जाएगा। ले भाई, कट दे, छान लियो साइड में तो आ पड़्या मच्छर। आज ठीक लग गया दूध, आज दूध ठीक है। दूसरी गायां का ले आए हो आज? देख, आज है दूध सही। आज गाढ़ा है कितना, है ना? आज दूध आया है मेरी पसंद का तो। 2 दिन तो जम्मा ही पतला दूध आया है। देख, देख इतना फर्क है। रुक जा। देख। दो आम करके उबाल दूंगी। ये बना के उसमें उबाल दूँ दूसरे में, ताकि इसमें भी उबाल आ जाएगा। दो ठाडा भर दूँ तो उबाल कोनी आंदा फिर। नहा लियो, फिर मैं नहाऊंगी। दूध रख दिया है मैंने गरम, और इब मैं ये सब्जी धो के रख दूँ सारी। आज मंडी लगी थी, तो सब्जी में घिया, भिंडी, टमाटर, खीरा और फ्रूट में केला। इसमें भी रंग भाई केले आए हैं, इसमें भी सब्जी है। तो मैं एक बार सब्जी काढ़ के ना और धो के धर दूँ और बालकां ने रोटी दे दूँ। इनने डिमांड करी है तोरी की सब्जी में चूरमा चुरवाण की। ये तोरी की सब्जी न्यू कोन खाया करते, फिर मैं कहा, "क्यूकरे खा लो, खा लो बालक।" तो मैं इनने दे दूँ एक बार चूरमा चूर के। ओ खींचो केसरी के लाल, मेरा छोटा सा ये काम। केसरी के लाल, मेरा छोटा सा यो काम। ओ अपने राम जी से कह देना जा। दो लाइनें गाओ मेरे साथ, उसके बाद झूम के नाच के खूब हारी लगाना। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊं। मुझे लग रहा है केवल इन्हीं खुश है, ऐसे बात नहीं बनेगी। मैं बड़ा ढीठ हूँ। आओ जी, ऐसे ऐसे नहीं, पहले तू, पहले तू करते रात गुजर जाएगी। खड़े हो, आ जाओ। Ready, one, two, three, four. साथी हमारा कौन बनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? और आखिर वो क्यों सुनेगा? हम हारे, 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 ओ, तुम्हारे के सहारे। क्योंकि भक्तों, दुनिया में सिर्फ एक है ऐसा मंदिर जिसके आगे लिखा है हारे का सहारा।